सुकमा जिला के सालातोंगा गांव म सुरक्षा बल के जवान मन ह नक्सली मन के स्मारक ल करिन ध्वस्त। आगू भी जारी रही इसने कार्यक्रम अउ तलाशी अभियान। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली कहे रिहिन हे कि नक्सल मन के खिलाफ जल्द ही अभियान ल तेज करे जाही। एखर बाद ही पूरा बस्तर संभाग में पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन नक्सली मन के तलाशी अभियान ल तेज कर दे हें। इही कड़ी म सुकमा जिला के सलातोंग गांव के बीच में जंगल म बने विशालकाय स्मारक ल पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन आज जेसीबी मशीन के मदद से ध्वस्त कर दिन। ए विषय म नक्सल ऑपरेशन के अतिरिक्त पुलिस अधीक्षक प्रभात कुमार ह बताइन कि सलातोंग गांव में नक्सली मन अपन काडर के कोनो व्यक्ति के शहादत के स्मृति में एक स्मारक बनाए रिहिन हे। ओला ध्वस्त करे बर जेसीबी मशीन ला ले जाकर के वो स्मारक ला आज ध्वस्त कर दे गिस। ये अभियान के साथ ही सुकमा जिला के अंदरूनी गांव और जंगली इलाका में तलाशी अभियान ला तेज कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।